के निवास हे। शिव जी के निवास स्थान ल का कथे वो? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश में डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, अउ ऊंचे माना जात करत हे, एकरे सेती ओकर निवास स्थान ल का कथे जी? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कैलाश तो शास्त्री नाम हे, इतिहास भूगोल में हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कैलाश का नाम हे दादा? ये शास्त्री नाम। संत महात्मा मन कथे, महाकाल के आसन का हरे? लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो महाकाल कबे, जइसे अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, ओकरे सेती ओला महाकाल कथे। अउ पार्वती नावा नेवरनिन बर बिहाव करके लाने। प्रेम से बोल शीतला मैया की जय। नावा नेवरनिन बिहाव करके जरूर लानी, लेकिन पार्वती के हाथ से पानी नइ पीस, न ओकर सन गोठियाइस नइ। अइसे पत्नी सन नइ गोठियाइस, नारी जीवन बीतही, तुमन बीतहू का? मुड़ी ला डोलाव पथरा हो। अइसे पति नइ गोठियाही त समय बिताबे का कथे। एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो माता मन पल्ला भाग गे। ये भी माखुर फसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी कथे मुड़ी डार रहो, कोंदा बने होती है, हमन अउ बना डारबो कहे। लेकिन पार्वती कसम खाय, महाराज, जब तक के आंख नइ खोलबे, महूं जाबे नइ करों। पहिली बेटी मन बिदा करे, त माता मन समझाय रहा, देख बेटी, मरे निकलबे फेर जियत भाग के झन आबे। इति ल देख ना वो, बोला बता दे। हाँ, इति ल देख। एक तो ले देख शुरू करत हन, त तुमन अउ गोठियाथो। ये डाहर ला देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे नावा नेवरनिन माता मन सन नइ गोठियाही, पति हे त समय बिताबे का। पार्वती दुख हो गे, त पार्वती काबर रुके हे उहां? पहिली बेटी ल बिदा करे, त माता मन समझाय रहा, देख बेटी, मरे निकलबे फेर जियत भाग के झन आबे। अइसे पहिली माता मन समझाय, बिदा करे ततका जुवान हो, मुड़ी ला डोला, कुकुर तुम हो जाता। अइसे बिदा करे बेटी मन ला, ततका जुवान समझाय, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखही तइसने समय बिताबे बेटी। हाँ, मरे निकलबे फेर जियत भाग के झन आबे। अइसे कहि पहिली बेटी मन ला बताय, अउ बाप ला जीवन भर गठिया के धरे रहा। बेटी मई मन, अइसे आजो काल के बेटी मई मन ला समझाथे, लेकिन आजकल के समझई अलग हो गे। अच्छा बिदा करही ततकी जुवान ओकर दाई ह कही, देख रे, तोर सास ह कही कही फोन लगाबे कहत रथे। हमन आधा रात के आबो तोर ददा से। अइसे त ते काम ला बनात हस, ते बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, एक काम अउ कर दे ददा, माइक वाला। ये दे लाइट ला उधार दो। मोला ध्यान लागत हे। हाँ, इकर मुंह ओ डहर हे का के लागत। हाँ, काबर पाछू डहर लाइट हो गे। ये दे ले, ये दे वाला मुड़वा दे। ये लाइट। हैं? अब नहीं खुले, जीवन भर नहीं खुले हो। नहीं करे सकन का ना। नहीं, नहीं खुले का। तो वो जीवन भर बर रंगमंच में बंधा हे वो। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तुम खड़े हो, वो नहीं सके। हाँ, अब कइसे करबो? हमला काम करे लाग, हमर काम बनाना हे। वो लगा दिस, ओकर किराए बन गे, ओकर हो डहर लगे। ये, हाँ, हाँ, बने हे। जमीस? हाँ, अब तुम्हर मुंह कान दिखिस। हम समझत हे कि नहीं समझत, समझबे त तो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात समझ आ गई? ये मन कइसे हो, हमन कइसे हते हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन। हाथ ऊपर हे, दादा, मोबाइल बंद कर। ये कैमरा के तोरे में पहिली डरवा दूं। अउ सब भजन करे बर आए हन का? त ते मोबाइल ला धर के काला भजबे। हाँ, हाथ ऊपर सब ला टांगना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार। राधे राधे राधे, राधे राधे, राधे राधे। कहूँ मान, कोरिया वाली मान कथा। अब भजो त तो राधे राधे राधे। राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 10 साल बीत गे, त शिव जी तपस्या में लीन हे। पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नइ करत हे, काबर बर बिहाव करके लाने? न गोठियाए, न बतराए, न हाथ के पानी नइ पिए, मोला प्रेम नइ करत हे, काबर शादी करके लाने? शिव जी समाधि में बइठे हे। अउ दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे दादा शंकर जी। अई संसार में न गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में बइठार के घुमाही, अउ ओला देखबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर देबो? ओला देखही नहीं त ओकर भागा उजार कर दे। हैं? मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले। कते दुखाही बइठार के लाने। अरे वो तो बहिनी वो राम कथा सुने बर आहे। अई हम का जानन दई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। कइसे? ये सब दुख ल सहि जाही माता मन, लेकिन एक ठन दुख ल नइ सहे। दू जुआर के खवइया ए, एके जुआर खा लिही। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर नइ हे यार। हम परिस्थिति देख के चला लेथन कहीं। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में जीवन बिता दिही। कइसे? गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? अब माई लोगन के जीवन में हम माई लोगन हे त सहिबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सहिबे का, कभू नइ सहे सकिस गा। पार्वती कथे जटा म बइठे ते माई लोगन कोन ए? अई, ये अघवा के बुकिंग कर रहिस ते हमला शादी करके का लानिस दई? एकर अघवा के बुकिंग रहिस हे, त हमला शादी करके का लानिस? हाँ, कोन ए माई लोगन हा? अइसे एक मन में प्रतिशोध होगे। शिव जी महाराज, ये कब आँखी उघारे तेला पूछव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक दिन शिव जी हाथी आओ, वो बोरी धरे हे, बलाए थे। यहाँ आघू जगह, इति आओ, छोकरा धार धनो भी आओ। ये एती, एती, एती। ले, ले, उही कर बैठ जा, जा। इसे कर, कर। हाँ, इति डट जाओ, दाई हो, छोटे जगह है वहाँ। इति आ जाओ आप उधर, ये जगह पूरा करो। इधर आओ, आगू आओ, तुम खसक जाओ, निवेदन। हाँ, आओ वहीं के मनो की जगह नहीं पूरा था। तो डटो आगू दा। खसको वो, हाँ, तहु मन खसक जाओ, जा, दादा। हाँ, इधर, ओदे मन लग। हाँ, तो पाछू रहा के मन की खसक ही। आओ, आओ, आओ। हाँ, एमन काला सुन, एमन सीढ़िया के मान का। इति आ जाओ, नहीं वो हर जगह लेके आओ। हाँ। यादव, हाँ। तिलक और त्रिलोचन यादव परिवार की ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अब बोहनी होत हे वो। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान दे दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान दे दे भैया तोरे, जय होवय ना। दान दे दे भैया, भैया जय होवय ना। दान दे दे भैया, भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान दे दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान दे दे भैया तोरे, जय होवय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती कथे कब आँखी उघारे? तेकर अइनी शिव जी पूछा। एक दिन शिव जी तपस्या टूट गे, हाँ। टप ले गोड़ ला पार्वती धर डारिस गा। अब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, हाँ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय हे पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ अभाग तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके काबर नइ लाने? झगरा म तैयार हो गे दादा। शिव जी कथे, तोला शंका होथे पार्वती? कथे, का शंका? आँख के साथ दिखत तेमे शंका का बात? कोन हे माईलोगन तेला बता। शिव जी कथे, तू जानना चाहती है? जानबो कहिके पूछत हन महाराज। त तीन पूछ ले भाई, कोन हे तेला? एकर करेजा म तो आगी बरत रहा। शिव जी कथे, पार्वती, हाँ, तीन पूछ ले कोन हे तेला। तब तो पार्वती कहे लग गे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अइसे, अब ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे ते बोल? अइसे कि तब वो बइठे ते कोन हे दादा? तब भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। तो जटा म बइठे ते कोन हे? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा। कहे लगे पार्वती, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे, तोला बइठना के रिहिसे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते, ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे बोल? अइसे कही तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ, कहे लगे गा। अब घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नहीं, पार्वती करेजा म तो आगी बरत हे, वो गंगा वंगा ल कहाँ समझ? ये गंगा, वो गंगा कथा, मैं तो दुनिया म तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं अइसे गंगा प्रकट कर दूँ, कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात, गंगा चैलेंज कर दिस, मैं अइसे गंगा प्रकट कर दूँ कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हव, हव। माता मन झगरा होथे, एला फोरथे, अउ तुही मन सको, हमर अंगरी पिराथे। कइसे? दू झन दाई मन ल झगरा होन दे, वो प्रधानमंत्री रहिस ते भाग गे। ते भेज नहीं सकत ओकर, तो मुर्दा रेंगे कि बंदना हे ओकर झगरा। अब मुर्दा रेंगे कि ते रट रट ले फूटथे, अउ इही मन सके हमर पिराथे। वो दिन भर में एक घांव फूट गे छोकरा मन के ते अब्बड़। कइसे? अब माता मन के जे घांव झगरा होही, ते घांव फूटथे दादा। हाँ, सत्यम हॉस्पिटल वाला भैया जी के ओर से सारा गांव से, हाँ, 1000 रुपये द्रव्यदान अर्पण होहे, अउ मरीज भर्ती हो जाए। अब तोरो काम चालू रहा है, खातेगा, तो कइसे करबे? अभी बादर बादर में सर्दी सर्दी धरत, हाँ, 1000 दे तो 2000 मिल जाए। जा, जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा, ओकर का रे, डॉक्टर जतका कहि दे। तोला प्राण बचाना हे का? एकरे सेती लइका मन जादा डॉक्टरी कोर्स करत हे। काबर? वो दवाई के रेट वेट नहीं, वो डॉक्टर अतका बिल बना दिस के। अब देखो ना, हाँ, उठा दे। हाँ, नारियल वारियल दबा दो भाई। अब कइसे करबे, बड़ोरा हवा आथे ते। हाँ, भगवान के चरण कमल में भरत लाल साहू 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झगड़ा होए लगे पार्वती अउ गंगा में, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं गंगा, कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे कहिस तब तो कहे लगे, हव, हव, फोकट के चैलेंज झन करत हो कि अब देख लेबो कहिके। कइसे? दोनों बात शुरू होगे। शिव जी कथे, हटाव न पार्वती, कथे, तोरे सेती तो, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगड़ा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज मोर मन में, का? ये का मुड़ी के माला हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में तो गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेते। ये का मुड़ी हे? अइसे कहिस, शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती है? अब जानबो कहिके पूछत हन महाराज, त का मुड़ी तेला बता। शिव जी कथे, त सुन, ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जठरे, पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। वन, टू, थ्री, फोर, गन किहिस। पार्वती कथे, त मिहीच मरथों, अउ मिहीच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का के दू गुन जिनगी वाला, पहियो डरा। शिव जी कहते, तू सत्य कहते है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ। तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोला ते प्रेम नी करस हो, त तो मोला मरही बना दे, प्रेम करते, ते अजर अमर हस, तइसने महूँ ला अमर बना देते मालिक। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों प्रभु, अब तो राम कथा सुना दे, अउ महूँ ला अमर बना दे। त गा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम, मोला कथा सुना। हाथ ल बने टांगो, स्वर्ग जाना हे ते। त तो हवा, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कहे लगे भोलेनाथ, ल राम कथा सुना दे महाराज। तब पार्वती मैया करा ये रामचरित मानस ल रखे शंकर जी। रचि महेश निज मानस राखा। अइसे अपन हृदय में रचना करके राखे रहिसे। अब इही कथा ला पार्वती सुनाइस तब अजर अमर होगे पार्वती। चैत अउ कुंवार दू घांव पूजा होथे महतारी, नहीं तो कोई प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर भगवान के चरण कमल में गैन राम वर्मा, दीपक साहू ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, डॉक्टर डाली के तरफ से भगवान के चरण कमल में 10 रुपया अर्पण होय भगवान के चरण कमल में। दिलीप धोबी मंडल के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। अब कते लिखे ते तुमन जानो दादा, एमे मंडल लिखा हे, हे नी? अब तुमन जानो जी, जइसे लिखे हो तइसे पढ़ देथन हम। प्रेम से बोलो, कई झन मजाक घलो कर देथे। अच्छा, बड़े आदमी के नाम से 2 रुपये लिख के दे देथे। एक ठन गाँव में, अब लिखा हे ते तुमन जानो, हम नहीं जानन कोन आदमी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु आए लगे। प्रणाम बोले लइका ऊपर खेलत रहय, अउ खेलत रहय त साधु देख के प्रणाम करिस, "प्रणाम बाबा।" कथे, "खुश रह बेटा, का नाम हे?" कथे, "राम बोला हे महाराज।" "ओकरे बर तो भेजे।" "काकर सर रथस?" "मोर कोई नहीं हे महाराज।" तब वो साधु कहे लगे, "बेटा, अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे जी, मोर सन अयोध्यापुरी जाबे?" "का होही महाराज, चल दूहूं," किहिस। "मोर आगू न पीछू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "धर कमंडल," किहिस, कमंडल धरा दे हे, अउ चले लगे आगू आगू नरहरि, अउ पाछू पाछू, हे नी, राम बोला लइका जात हे अयोध्यापुरी। त गा, सीता राम राम राम, राजा राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आए। उसने मत देखो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का? हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार उसने कर दिस। उसने मत करो, हाँ। अउ समझ जाओ, मान, एती ल देख के कहे हों ना, त समझ जाओ, ये डहर के कहे। अउ एती ल देख के कहूँ, तुमन समझ जाओ, एती के कहे। उही चीज ला डायरेक्ट देख के कबे कान खाए सही लागथे ना। ओकरे सेती अंते ल देख दे, बोल दे, समझ जाए। वो समझ गे बिचारी। अब ये दारी अउ समय करबे त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ, लुगरा कलर ल जानहूँ। इसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर तुलसीदास महाराज, हाँ, कृपा देखो भगवान के। राम बोला लइका चले लगे कहाँ, नरहरि महाराज सन अयोध्यापुरी पहुंच गे। अब अयोध्यापुरी पहुंचिस नहीं, हाँ, तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हमन कतका मार गारी खाएन, तेन हमन जान। त गा, साधु मन कर सोहबती नहीं, भका भक दे देथे। त खड़ऊ में पही खड़ऊ में, चिमटा में पही चिमटा में, जेमे पही तेमे भका भक वाला। बन गे, बन गे, तो साधु मन, है नी, कोनो बर क्रोध नहीं होय, अउ क्रोध होगे तो ओला रोकइया नहीं। त कइसे? एक साल जाने दादा, राजिम मेला में नांगा मन सन झगरा होगे, है नी, यहाँ बड़ बड़ तलवार धर के डट गे नेता मन बा। हैं, ऐसे करने के लिए बुलाए, पूछ देंगे। वो दिन में नांगा मन का नहीं जान कर कोई ठिकाना नहीं था, है नी, कई झन मर्डर करके चल दिही, ओकर का करबे ते? है नी, ये बात साधु बर हर जगह खुल्ला हे, वो कोनो डरे नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे भगवान असन के जगह में जाए बर ओला ब्रेक नहीं हे, त का नेता कर जाए बर कोन कोन ब्रेक करे? जैसे ब्रह्म ऋषि मन चार झन रहिन हे, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। अउ जय अउ विजय म रोक दिन नहीं, तीन घांव रोकिस हे, तीन घांव सराप दे दिस ओमन, जा, तीन जनम ले राक्षस हो जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काय? इकर कहीं पर्सनल बात? पैसा मांगे बर आ रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका ला जनेऊ संस्कार कर दिन, मुंडन संस्कार। तोर नांव बदलबो बेटा कथे। त मोर नांव बने नांव हे गा, राम बोला। कथे प्रभाव उच रही लेकिन नाम अलग रही रे। त का नाव रे महाराज? तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम ही तुलसी होगा, तेरा नाम ही तुलसी होगा, तेरा नाम ही तुलसी होगा, तेरा नाम ही तुलसी होगा। दुनिया में धर्म कमाबे, दुनिया में धर्म कमाबे, रामे राम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम ही तुलसी होगा, तेरा नाम ही तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर हे ना? तुलसीदास नाम पड़ गे बेटा, अभी पक्का साधु नइ बने हस। त कइसे करूं महाराज? जब तक जन्म स्थान से तें भिक्षा नइ मांगे, तब तक तें पक्का साधु नइ बनस। त मोर दई ददा ला जानबे नइ करों गा, कथे हमन बतात हन। राजापुर गांव हे चित्रकूट जिला में। हाँ। माता के नाव हुलसी अउ पिता के नाव आत्माराम, अउ दोनों परम धाम चल दे हे बेटा। वो गांव ले भिक्षा लान सकथस? कथे का होही गुरुजी? धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ भिक्षा मांगत मांगत अयोध्या के राजापुर गांव आथे। वो पांच घर ल मांगे के नियम हे ब्राह्मण, पांच घर ल मांग अउ छठवां घर झन जा। जात हस ओ? ले जा। धुकत हे ठंडा ठंडा, कइसे करे? कतका जुवार ले सुताय रही लोग लइका ल बिचारी। अब ले अमरा दे जा। वो डोकरी दई होही वो। हे नी? अब जेकर लइका हे तेला नइ दे देतिस गा, त अपन लगथे। अब मोला सज्जा हो गे बहिनी, लइका के सेती कथे। उसने तो का डोकरी मन, भाई, जेकर लइका हे तेला दे दे, वो पाय रही, त मया के मारे जा। चौथापन म कथा सुनना चाहिए का? कही तो दुर्गति अउ का हे। अब भगवान कथे मोला बड़ सजा देथे भगवान, अउ सुतबे। कथा होथे तिहां रहे रहे कनी, एक दिन तो कम से कम मोह माया ल त्याग दे। जइसे चौथापन लग गे, कथा सुनना चाहिए, बहू बेटी दे दे। हाँ, ओकर मन होही सुनही, नहीं तो जाके सुतही। दापन ह जात हे डोकरी। चल, तोला ले ले। बने बने रह, काला बने बने बहिनी, ये लइका के मारे सजा हो गे हे। तोला का सजा हे, तोला तो मजा हे। कइसे? बेटा पइसा देथे, बहू पइसा देथे, ये तो नड्डा खवा देबे लइका ल कही। एक ठन नड्डा ल ओला दे देथे, नौ ठन नड्डा ल अपन खाथे। वो तो ओकर फिजोत ले नौ ठन गड़न का डोकरी पेट में। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डोकरी दई ममा दई कर प्रेम के बात ल पता, पहिली डोकरी दई सन सुतन, त तो एक ठन गाना बने हे, ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दे हो। ममा दाई हो। तहूँ मन ल ममा दाई बने बर, अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। अउ जे हाथ ला नइ टांगे, तेला भक कर देव। जा सुतबे, इहाँ जगह नइ पूरत हे। ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दे। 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 करू लागे मोर जवानी, करू लागे हो, करू लागे मोर जवानी, करू लागे हो, ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, डॉक्टर मुनेश, डॉक्टर राजा की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ। डाली कोर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर भिक्षा भ्रमण करना। कइसे? पांच घर मिल गे तेला खाओ अउ छठवां घर नहीं जाना हे, भले लांघन रहि जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा चरित्र सुने हो नहीं? भागवत में कर्मकांडी ब्राह्मण पांच घर ला मांगे, छठवां घर नहीं जाए, लइका मन भले रो रो के सूत जाए गा, फेर वो नहीं जाए मांगे बर खाथे। ये संतोषी ब्राह्मण। आजकल के बाम्हन ला तो पांच घर ला कथस, 10 गांव मांग दिही एक दिन, तब ले झोला नहीं भरत हे दादा। कइसे? एक बाम्हन रहा, उसने कहा, बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहा हे, हे नी? अउ दुए झन रहा त भिक्षा मांगे चल दिन गा, कते दिन? तिहार के दिन। त चीला रोटी पहिली तिहार बर रांधन, हरेली तिहार बर। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहिके। अब चीला कोनो महत्व हे, वो तो रोज डोसा बोल जाथे आदमी। अउ चीला बड़े बबाई डोसा। कइसे? चीला ल कते जानथे, डोसा ल जानथे आपका। ये एक घर बरा रांधत रहा, हमारे घर पहुंच गे गा, भिक्षाम देहि माता राम कथे, आ बा महाराज, आ, आ, आ। बरा रांधत हो दाई? कथे, हाँ बाबा, रांधत हँव। खाहू बाबा? अब देते खातेन दाई। तब बरा ल काला लगही, तो जुड़ा गे, तेकर ले पीठी ले जाव किहिस। अब पीठी दे दिस गा। हे नी, अब पीठी धर के आगे घर। अब महाराजिन ले कथे, "हे महाराजिन," कथे, "काय वो?" "ए दे, एला बरा बना, अब मैं नहा के आत हँव।" "अई, काकर घर के?" कथे, "तोला का करना हे, बनाए से मतलब," किहिस। अउ बम्हनिन कथे, "दुए झन कोन दाई, काला नान नान बनाहूं," कहिके वो रोंठ रोंठ बरा बना दिस, अब्बड़ बड़। हथौरी चाकर से। पांच ठन बरा बनाइस गा, अउ पांच ठन बनिस त बाम्हन नहा के आगे, नहा के आइस त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला दे तीन ठन वो।" "नी देन दाई, जे खाए आत ते खाए, पांच कहात। हम तेल फूल में जरे, हम तीन ठन खाबो।" "अरे त मैं मांग के लाने हँव, मोला दे ना।" "नी दे।" बाम्हन घुसिया गे, "उसने नी खांव," कथे, "झन खा दाई, दू दी ठन तो दे हन तोला," किहिस। अब बाम्हन रिसा के सूत गे, अब बाम्हन नी खाइस त बम्हनी थोरे खाही, वहू रिसा के सूत गे। ओती ओ मुंह करे हे, एती ओ मुंह करे हे, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े हे। अउ रिसे रिसे बाम्हन कहि पारिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही।" बम्हनिन कथे, "हम नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" ओती ओ मुंह करे हे, एती ए मुंह, हाँ, मंझनिया नी खाइन त नी खाइन, संझा नी खाइन। दिन बुड़ गे। बम्हनिन कथे, "दिया बारे के बेरा हो गे दई, उठो का दई?" बम्हनिन कहाथे, "मैं नी उठों। दिया बारत बारत गोठिया पारों त हमने थोड़ी दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठी। बाम्हन कथे, "आरती करे हे नी, समय हो गे, उठ जाओ का?" बाम्हन कथे, "आरती करहूं त हम गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोड़ी दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" अइसे कहिके दोनों, दोनों नी उठी। मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन, अब दूधी जुवार ले नी खाइन त नी छटपटही हो। 11 बजत ले छटपटही भूख में ददा। 12 बजे अइसे नींद पर गे कि बिहान दिन पोहई तेला नी जानी, बिहान निकल गे। 7 बज गे, 8 बज गे। गांव मन कथे, "अई, एक जुवार के कपाट ह बंद हे महाराज घर के, आज कइसे कपाट नी खोलत हे?" "ये महाराजिन, अई हे न बहिनी, वहाँ 8 बजत हे, आन दिन तुमन उठो त हमन उठन। ये महाराज, ये महाराजिन।" ओ महाराजिन कथे, "मैं नी उठों दुखही, तोरे कहे ले उठ जाहूं। ओसन गोठियाहूं त हम दू ठन खाहूं का?" "हम तीन ठन बरा खाबो, उठेंगे नहीं।" नी उठी। गांव गांव सकला गे, "का हो गे?" "वह जुवार के कपाट ह बंद हे बबा। अब ये मन ह चीट न पोट नी करत हे।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अब कपाट ल टोरो किहिस, तेला भीतरी बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हंव। अब एला टोर दिही, काला ओधाहूं, टोरन दे, नी उठाहूं," किहिस। अब मारिस धक्का त जवान मन कपाट टूट गे। अब कपाट टूटिस त जा खलात हे, "ये महाराज, ये महाराज।" ये तो घुसिया हे महाराज ह, कपाट ल टोर दे हे तेकर सेती। "ये महाराज," कथे, "टोर तो डारे हो, काला उठहूं," किहिस। नी उठिस गा महाराज। गांव मन हला डारिन, "महाराज नइ हे जी, महाराज हे जी।" वो हला डारिन भैया, ओला मरत घोषित करत हे जरहल। अब वो जियत नइ हे भैया, महाराज बीत गे जी। जाओ महाराजिन ला देखो, त माता मन गी, "उठ न बहिनी, कनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ला देस या। ए महाराजिन, उठ न या।" वो मने मन में गारी देथे, "मैं नी उठों दुखही, तोरे कहे ले उठ जाहूं।" अइसे कहे। चीट न पोट, गांव म रोना शुरू कर दिस। "नइ हे महाराजिन घलोक नइ हे। मैं हला डारेंव बहिनी, सती हो गे, सती हो गे," कहा। पति सन में सती हो गे, सती नी होय जरही। मरे के एक्टिंग करत हे सती। अइसे ऐलान होगे गांव में, सुनो, सुनो, पाहन बमनीन मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो। बमनीन कथे, निकालन दे, हम नहीं उठेंगे। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हरियर छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार, महाराज गा छीट दूहू कहि। अइसे चार झन बाम्हन के लाश ला, चार झन बमनी ला बोही अउ लई छीते शुरू होगे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बमनीन कथे छितन दे, नहीं उठा। हम गोठियाबो त हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाएंगे। अइसे कहिके इंकर जियत जियत मुर्दा निकल गे ददा। अउ जात रहा त ओ डहर ले पुलिस वाला आ गे। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, ओला बता दे, घोड़ा म आथे कहिके। घोड़ा म आय के पहिली पुलिस वाला मन, कइसे? पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अब बीत गे त शमशान जात हन।" त चलो भाई, हम भी चलते हैं कि पुलिस वाला घलोक चल दिस गा। अब घोड़ा रहा तेकर बर खूंटा ठेक दिन, अउ बागन ला बांध दिन, अउ पुलिस वाला संग सियनहा मन बइठ गे। जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचो, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस। त पांच झन जवनहा मन गिन, चार झन चिता रचत हे, एक झन अइसे डारा डोलात हे अइसे। वो मरे हे तेला, जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नइ हे। अब मरथे तेला वहाँ डारा डोलात हे। त गा, कई झन मन तो वहाँ सरेर सरर सेन छींचथे, सेन। जियत में छींच देते त महकतिस बिचारी। अइसे मर गे ते छींचबे तो सूंघही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चिता रचत रहा, वो चिता रचइया मन कथे, "अरे, पति पत्नी तो यार काला अलग अलग रचबो, तब एके म चौड़ा चिता रच देव।" बड़े झन चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतई ऊपर में, चिता ऊपर गा, ओकर बाद बम्हनी ला, तो ऊपर में अउ लकड़ी रखथे, अब्बड़ खोटला ला, छाती मढ़ई बाम्हन के गा, बाम्हन कथे, "भगवान, इसने तो आगी धरा दी, कइसे करा?" तो सुते रहा ते लोग भांग फेंकिस लकड़ी ला। अउ उठ गे, अउ बमनी ला कथे, "ले वो, तें तीन ठन खा लेबे।" बमनी उठ गे, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहा ते मन पांच झन रहा ददा। भागो, भागो, कइसे? ये बाम्हन अउ बमनी जाग गे। अउ बमनी जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहा। अउ बाम्हन ह दू झन ला। ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। गजब भगई भागिन साहब, पुलिस वाला होय का होय, वहू ला डर हे। पुलिस वाला घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरा नइ पइस। मारिस कोर्रा नहीं, खूंटा ल टोर दिस घोड़ा। अउ बागन में टूटहा खूंटा ओरमे हे, घोड़ा भागत हे, अउ उतक के वो टूटहा खूंटा परे भड़ाक ले पुलिस वाला। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहीं नइ करे हूँ दाई, आय भर रहे हूँ।" वो का परत तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, वो पांच झन चिता रचत रहा, ते मन तो गोड़ा तरी खुसरे रहा। आना रे, कतनी निकला लो, हमन ला चिंदा रहते हैं। अब बमनी जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहा। अब बाम्हन ह दू झन ला। घरो घर कपाट, अइ मन झगरा होत हे। हाँ, तू तीन ठन, हाँ, मैं तीन ठन, तू दू ठन, अइसे कहिके, त छेव घर के कपाट के सेंध वाले देखत रहा। छेव घर वाला उदे उदे आवत हे, अच्छा। है नी, झन पठियान तो कहा, हमरे घर पांच झन हन किसी। डर का नहीं करते। बीच गली में आइस, तब कहे लगे, "बाबा हो, हमन मारे वारे नहीं हन गा।" त काय? बरा झगरा हे, बरा। हाँ, गाँव मन सियान मन कथे, "हत तोरे जरही ना जरहा हो। तुंहर बरा के सेती दूसरा मर जाती, जाव तुंहर बरा ल बोत डार।" जाके बरा ल देखथे तो लार ओरमाथे बरा। रात भर अउ दिन भर में बरा बाँची हो, न बाम्हन खाइस, न बमनीन खाइस, जियत जियत मसान घसा बर गिस। तो लालच बुरी बरा हे। हाँ, कोई चीज में आसक्त होबे ना, त दुर्गति हो जाथे। अइसे जियत जियत मसान गड्ढा लेगे, कर ले का दुर्गति बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत उही राजापुर गांव चले आए लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। ये दो रे, ये दो रे। महाराज ला भिक्षा के रूप में रानू चारू अउ खुशी यादव परिवार के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। देवलाल, हाँ, सब्जी भंडार वाला सारागांव से 50 रुपया। सब्जी वाला हे का? देवलाल हे का? टमाटर के कतका किलो? मैं पूछा तो नहीं। कतका किलो हे? तुमन नहीं खाव टमाटर? वही तो बात हे यार। मैं ओला पूछत, तुमन ला पूछत। टमाटर के कतका किलो हे? हाँ, त 2 किलो, 2.5 किलो दे बेचारा। अउ कतक करही बेचारा? हे नहीं, 2 किलो लिसने, आधा किलो बोनस में दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। भिक्षा देन लग गे, देन त ब्राह्मण ला देख के ना, गांव मन प्रसन्न हो गे। कोन गांव रथस महाराज? तुलसीदास कहे लग गे, दाई, इही मोर जन्म स्थान गांव हे कथे। संत महात्मा मन बता, आई, इही हरे जन्म स्थान, तोर माता पिता के नाम? कथे, मोर दाई ददा ला त मैं नइ देखे रहेंव, लेकिन संत मन बताइन हे, पिताजी के नाम आत्माराम दुबे अउ माता के नाम हुलसी। आई, ये 12 महीना में जनम लिस तिही लइका हे दाई। इही ल होगे, एकर माता पिता बीत गे, गांवे के लइका हे कहिके सब गांव म सकला गे। सियान मन कथे, देखो जी, ये गांव ब्राह्मण हे अउ गांव में ब्राह्मण रखना जरूरी हे। एक काम करो, एकर घर कुरिया हे, तेला बना दो, अउ एला सौंप देव। महाराज, आज ले तोर पैतृक संपत्ति घर कुरिया हे, ओला बना देथन, अउ ऊंचे रबे। तुलसीदास कथे, का होही बबा, रहि जाहूं। कुटिया ल बना दीन, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात कन तुलसीदास राम कथा सुनाय। अइसने करत करत सज्ञान होय लग गे, जवानी अवस्था आ गे। पांच झन प्रमुख सियान मन बइठ के सोचे लग गे, अरे, दई ददा बीत गे हे जी, कइसे? अउ एकर पिता रहिस ते हमर संगवारी रहिस हे, हमर पिता के बरोबर आन, ए लइका के जस ल लूट देथन गा। अरे चंदा करके बर बिहाव कर देबो। तुलसीदास ल नी बताइस, अउ नदिया के ओ पार एक ब्राह्मणी रहय, एक झन बेटा, एक झन बेटी, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे पहुंचे लग गे अउ जाके ब्राह्मणी माता ल कथे, दाई, तोर घर लड़की के सुने हन तब आए हन हम। सही बात तो हे बबा, हवे तो, लेकिन मोर बिहाव करे ताकत नहीं हे। कथे हमर दोनों धार के चूल्हा ल फूकबो कि। त लड़का कोन हे? आत्माराम दुबे ल जानथो? कइसे नहीं जानबो गा, सगा हे ते ह। हाँ, ओकरे बेटा अयोध्यापुरी ले वेद के पाठन करके प्रवक्ता बन के आ गे। ओकरे बर आए हन हमन, गांव के मन कर देबो कहाथे। कथे मोर शक्ति नहीं हे बबा, तुमन कहाथो ते ले भाई, ठीक हे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। न दूल्हा दुल्ही नहीं देखे हे, हे नी, न दुल्ही दूल्हा नहीं देखे। पहिली जुग जोड़ी बने त उसने बनाय। सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन ल बिता दे। कइसे दई? वो डोकरी दई ल पूछो, सीनियर बताही वो। अपन जमाना के बात हे। पहिली दूल्हा ल देखे नहीं रहय। हव, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे कहे। अइसे चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे मेछा हे, अउ पहिली थलकुलिया म चाहा पिए गा, अउ थलकुलिया म पिए, हाँ। थलकुलिया म चाहा पिए, आधा बांच जाय ते घर वाली ल दे, ये दो कहे टार, तो लरबटाई पीबो तमाशा करत हे। एक ठन पोकलेन मेछा ऊपर धार चलथे, एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे। इसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, गांव मैन तब तुलसीदास ल बताइन गा, तोर बर हमन लड़की देख के आगे हन बाबू, अब बर बिहाव तोर कर देबो कहाथन जी। हाँ, अइसे कहिके, हाँ, हल्ला मत करे तो मन। चिल्ला मत, ए, सब्जी वाला। हाँ, चुपे रहो। अब एक झन में दू झन बइठे हो, कुर्सी कल्लई होत हो। चुपे चुप लिखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काबर वो पूरा चिल्ला चिल्ला टकरा हे। हाँ, हल्ला नहीं करना हे दादा। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नी? कान्हा my dear मस्ताना, टांग में डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू करा था। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। तुमन वो पीपर रूख के खाल्हे वाला बांध कथे। वो तो बात हे, दिया तरी अंधियार कथे ना, उंकरे कर लट्टू हे, उही मन अंधियार में। सबल भजन करना हे जोरदार। बाई गौर दीवानों का दीवाना, बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे अंशु, हाँ, विवान, लवीन, अंजलि के तरफ से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, कामता प्रसाद साहू चटौ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। आर्यन किरण मयंक भट्ट परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तीन दिन घाटी, शनिचर के तेल, एतवार के माई, सम्मार के बरात। अउ तुलसीदास ल कथे, बाबू, हमर रिश्ता तय करके आगे हन जी। हाँ, का होही बाबा, तुमन पिता बन के काम करत हो, ठीक बात हे कि तब ऐलान होगे, नीचे खाओ नीचे कमाओ, अउ मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। वो तो गांव भर के चंदा करे हे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बीच चक मिक बगा। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच के बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, सारा गांव में किस। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़क जझरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बात। गाड़ा बाजा, दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारक के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे। ये दे, एला देखाय बर धर रखो, हाँ। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी कहूँ कहा। आजकल सुंदर से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत रे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे। उहाँ तोर मौसी दई रथे दोखा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खा, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबनी माछ। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान हे जिलेवा बाजा दाई हो। अतकी बड़ कन्या जहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत हे। मोला कस टूटी हो हे भैया। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर नहीं। ओ निशान कथे, "अरे, हमो बाप के बेटा में कोई कमी नहीं हे।" तो निशान का कहाथे? "कोन, कोन के खाबो?" कहाथे। तान तान के मारथे नहीं निशान हे। "कोन, कोन के खाबो?" कहे। अउ का जोर से मारत होही त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमेटा दे, बकला हो दर्द के ओकर। का जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निशान। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी मढ़ा दिही। अब कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे, तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अब कल सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछट्ठा जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर कहूँ झिन जाम देख के मड़वा में चल दे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अब कल सुंदर से गोला गा, ये भी, ते गोला सियान हे, ये गोला का कहाथे? देखो जी, हे नी, राजा घर के शादी भैया गड़बड़ नहीं करना हे। त ये का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तक छोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ा दी। एक ले जाओ तुमन जी, ओए, वो माइक वाला, वो मन ला घुचा भैया, वो मन। एक आध के झन रहा। तुम्हर का काम हे? त तुही मन बटन लाई छू। ओती जाओ ना भैया, बात करना हे तेमा। Hello, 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 hello. Hello. हल्ला मत करो ना। हाँ, एक तो ले दे, चला देथन हम। दूसरा मंडली नहीं बोल सकती, इसमें बता दे। वो सब अप टू डेट रही तब बोलही। हाँ, लेकिन हम अनलकरहा वाला। हाँ, पेटी छूटे, ढोलक छूटे, चलना चाहिए, बात खतम कर। अतका जनता बइठे, तेकर आस ला थोरे टोर देबे भाई, मइके के सेती, हे नहीं? वो समझदारी तुम्हारे ऊपर हे। अउ आइंदा कार्यक्रम होही त फेर सोच समझ के काम करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमर खराबी नहीं हे भाई, हमर का हे, हम तो बोलने वाला। बने माइक मिलही तभो बोलबो, नहीं मिलही तभो बोलबो, हे नहीं? ये चलो, विज्ञापन हो जाए। हल्ला बड़ा मोला नहीं सकाय, मैं बता देत हँव। हैं? कथा म बिघन आथे नहीं, अउ दिमाग गरम हो जाए। मैं वहाँ रमन ला नहीं चघन देंव। सीएम असन ला रोक देन तो अलवा जलवा कोन पूछे। भगवान कसम, कथा में त्रुटि आथे नहीं, खोपड़ी गरम होथे। मतलब एक तो कतका प्रयास से हम बोलत हन, हे नहीं? एक ठन शब्द गलत होगे तभी गेड़ा धर के आ जाहू तुमन। ओकरे बर बलाए हन तोला जी कहे, कइसे? अउ कतका कल्लई हमन होत हन, तेला नहीं जाने आदमी। अपन सुन के चमकात रथे हो। तब तोला बोलना चाहिए, धुरिया में चल दे। काबर दूसरा के माइंड ला खराब करत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो, ताली बजा के भजन करो, जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? मेरे राम की दया से सब काम हो रहा है। मेरे राम की दया से सब काम हो रहा है। करते हैं मेरे राघव, करते हैं मेरे राघव, मेरा नाम हो रहा है। हरि आपकी दया से सब काम हो रहा है। हरि आपकी दया से सब काम हो रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। तुलसीदास महाराज के तेल हरदी चढ़े लगे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में डोला तोर पादन माला। चढ़ गे, चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण। अछरा दे धरम अछराई, जियत म अछरा नइ देबे, ये दे, मान लो तुलसीदास, ये मोर थोरे बाड़ी हो, दाढ़ी मेछा वाला। ये मन नेवतहार हे, अब मैं पूजा करइया हूँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे, कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाय। कहीं नहीं, एला झन बोलो हुई, अब्बड़ चढ़वाथे कहिके। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथे? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, हे नहीं, कपड़ा लत्ता अंते तंते होगे, छत ऊपर चघथे। हम देखे हन तब कहत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कई प्रकार के सगा हे ना, ते व्यवस्था नहीं करबे त अपन धर के हे आ जा रहा। फेर पिए बिना ओकर जीव नहीं जुड़ा। कइसे करबे? हाँ, कई ठन कार्यक्रम बिगड़ जाथे, घर वाला बदनाम होथे, अउ पिए हे वो दूसरा। आजकल बिगाड़ने वाला कतको हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा। काय हो? काय जाय कहा था तोला? ऐ, ऐ कहा थी। जा कोला बला देते। ओकर उसने नाम होही, ओकर नाम। ऐ। नाम धरते सुंदर भैया हो जाती। ऐ, कभी काला दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बारात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, ऐसे वाला मऊ, ऐसे पानी वानी पिए बर टारबे नी। अइया, बड़ सुंदर है, देख ले, देख ले। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न ऐसे वाला मौर नहीं। हाँ, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा म लगा दी, राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, त वहाँ दे हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाय बर दूल्हा बनत सजा रहा। अइसे वाला मउर बांध। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाए। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। तेरा, है नी? हाँ, रामायण में गाथे, कोनो नहीं बोले। वो आजकल के गाना ला, ते सुने सकास, न बोले सकास। भगा के ले जाओ, मार रो भाल। वो गाना ल कोन बनाए हे, मैं खोजत हँव। वो बनइया बना दिस, दूसरा बिगड़ गे। तोर का गे? कइसे? एक ठन अउ चलत हे अभी, का गा? फूलमती तोला कइसे लागत हे? अब ठंडा लागत हे, अब कइसे लागत हे? ओला लागत, कइसे ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली पति बर गाय नहीं, कहू भगवान पर समर्पण रहेगा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर। हाँ। सबो ताली बजाना हे, सबो ला। है नी? ये पति भजन हे। अब जे ताली नहीं बजा के समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का। अब प्रेमे नहीं हे तब तो नहीं बजात हे। हर चीज के तोर व्यवस्था करत हे वो। हाँ, खाना से लेकर कपड़ा लत्ता, साड़ी, गहना गुट्ठा, वो जीवन भर बर वो हा तोर व्यवस्था करे। कइसे? त तो गाना बने हे। त मोर बर ले देते राजा, बजाओ ना वो, तुहरे बर गात हों त, अउ तुमन बजाहू, ददा मन खुश होही। अरे बने हमरो घर रसे हे, आल ले लागही। इसे हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती निकले लग गे। ब्राह्मण घर के शादी, गरीब घर के गा। तुलसीदास ल परघई, हाँ, बइठार दी, धर्म टीका आरंभ होगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर परिस, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे या। कइसे? पहिली बिदा करे, दूसरे समझा भेजे बेटी मन। कइसे? तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे हो? मौसी ह, मौसी ही रोही कहीं आय। वो टिकान टिके हे तेकर सेती रोत हे। बड़े जान फ्रिज ल टिकवा दारी दही दो किलो। कइसे? कोन ज्यादा रोथे? बेटी बिदा में। माँ, वो फार्मेटी हे, गोरा मत रख। वो मौत सौंपी तक की जो आन। मैं का करूँ बेटी? अब देखो गा, 108 गाड़ी बढ़ाओ गा। दांत तो चाबत हे कहीं। कइसे? अउ थोरको एक कनी निकली तहां उठ जाथे टूंग टांग डोकरी। हाँ। रमेश्वरी सरसों तेल दे दई, करर के। पांच गोड़ पीरा में। अरे रोटी पीठा ल सकलो नहीं खा। ओला रोटी दुखे, बेटी दुखे, कथे। अब बेटी बिदा होथे, त सबले ज्यादा कोन रोथे? पिता। भले ओकर आंसू दुनिया नहीं देखे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त तो बाप के गर्व करथे बेटी मा। हाँ, हम बाप के बेटी आ, लुटुर पुटुर बेटी समझो। अरे आ ना रे भीतरी धार करथे तो डेरोठी लिखूंगा ना। हम बाप के बेटी आ। कइसे? तुमन बाप के कसम खात हो। हमन झगड़ा होथन त दई कसम खाथन। माँ कसम रे, इतना मार मारहूँ खाथन। एक कनी निकल के बता, हमन दई कसम खाथन, तुमन ददा कसम। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा होय लगे कुमारी के, काका रत्नावली के। तब कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार ओ, अंगना में आए हे बराती। जा, जा। साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ला भेंट नहीं किए जाए। कइसे? हाँ, अउ पहिली मइके से अब्बड़ लगाव बेटी मन ला। मइके से कम लगाव रहय पहिली के मन ला। एको झन ला देख डारे ते, "चल न भइया, चल न गा, हमर घर पानी पी लेबे गा।" ई गाँव आहे बहिनी, सिरज के जाए ओकर घर। अउ जान डारे त कहय, "गाँव के बेटी हे जी, नहीं जाबो त कही डारे।" अब तो काकरो से कोई मतलब नहीं है, वो बेटी के ला मतलब नहीं है, दूसरा ला का मतलब है। अब मया नहीं है मइके वाला ला, वो पइसा धरा देरी, पइसा धरे तहन नंबर सेंड हो जाथे। हाँ, हाँ, फोन शुरू हो गया, "हेलो, रायपुर में मिलोगे जी?" अच्छा, तोर दुख है कि तोर चाल में आगी लगे। नहीं से लगाव हे तो मइके से पहिली अब्बड़ लगाव, कोनो गाँव जात रहा ते देख डारे ते दौड़ जाए बेटी बहिनी। हव, एक दिन हम ही मन धोखा खा गे। राजिम मेला जात रहन गा, वो दारी दाढ़ी वाढ़ी नहीं रहिस। अउ दू झन जात हन, अउ नींदत रहन दू झन, ते मन दौड़िन ददा। "ये भांटो, ये भांटो," कथे। मैं कते धार के सारी आ गे रे भांटो। सर के ब्रेक ल मारे, वो मुंह कान ल नहीं देखिस ने, अइस अउ हवा ह कहाँ परी, ऊपर ल देख, "आई, ये नहीं होय दई," कहा। तागा, नहीं होय किस, वो अंते मुंह कर दी, ओकर घर वाला घुसिया गे। हाँ, घर चल ले घर, जन जन ल भांटो कबे। ओकर नेत घात ल देखेन त हमन केहेन झन मारबे भइया। हाँ, धोखा हो जाथे गा। कई झन के सकल सूरत ह मिलथे। कइसे? उ दिन ले भांटो कथे नहीं, मैं नहीं रोकों। ते मार खाबे, हमन बदनाम होबो तोर का। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात सुंदर रत्ना वाली नानी, हाँ, लेवा के, अउ जब ले रत्ना वाली नाने हे ना, तब ले तुलसीदास माया म झपा गे ददा। कइसे? माईलोगन ल देख के माईलोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? माईलोगन ल देख के माईलोगन मोहाथे का, त मुड़ी ल डोलाव पथरा हो। मोहाथे, बल्कि अउ दुश्मनी हो जाए। एको झन बने पहिर के तीन चार घांव रेंग दिही नी, वो देखइया कथे मिट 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 करत दुखही। एकरे कर होही या। लेकिन माईलोगन ल देख के माईलोगन नी मोहाय भाई। त भक्ति घलोक नारी हे अउ माया ह घलोक नारी। त भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिस हे, अउ जब ले रत्ना वाली शादी करिस नहीं, माया झपा गे ददा, मोह म अतका फंस गे, तुलसीदास कथा कहानी भुला गे, कहाँ कथा, वो कथा तक नहीं बोले, 2 साल तीजा नहीं भेजिस। तुमन ल भेजथे नहीं, तुंहर हुलसी मन। तीजा अउ जान झन दे, वो रमकलिया जरो दी। तोर खाना पीना ठिकाना नहीं परे। तागा, अभी 2 साल पहिली कम उपास निकले रहिस हो। का वह बेटा उपास, ओकर दुख ला नहीं भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, उपास रथे ना। त उधार नहीं ले डारबे वो, नहीं रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन रे। हम लुगरा म रही चले, अउ जे खर्चा करही ते जानही, बिचारा मन पूछ। कइसे? भांचा उपास, भांची उपास, अउ तीजा थोरबे ते दे दे तुंहर तीजा, आधा रात में करू भात खाथा। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे नहीं जानत हस, करू भात खाए जात हस, धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे पचही, कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी माछी ल खेदे नहीं सकय। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे। कइसे? तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेश्वरी, कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते आ।" अउ छोटे बहिनी लगथे, "ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो," कहा। फेर काकरो जांगर नहीं चल। लटे पटे 1 बजे मुखारी चबात। 4 नहीं बजे कतरा चूर गे, 5 नहीं बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नहीं बजे तिजहारी खटिया म पलट गे। इसे अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहा, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक दारी कतरा खटिया खाल्हे लान देते बाबू," कथे, "ते तो उपास मरबे बोझबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास।" कइसे रहाय बपरी मन, कतरा खतरा रहाय, उपास ल पूरा करत हे, अउ तोरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। कइसे? हैं? अब तो लाइन आ गे, बहुत पन हो गे। पहिली चिमनी अंजोर रहाय नहीं, अब्बड़ घटना हो। तिजहारी मन रांधे रोटी पीठा ला, जादा लालच से जमे नहीं, फक ले चिमनी फूंक दे। अउ गप ले डार देतिस हे। कइसे अंधियार हो गे रे? कथे नहीं वो, कीरा झपा गे, कीरा नहीं झपा, दुखई ठेठरी झपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे रहा बकरी मन ठेठरी खाए, बरा खाए, उपास तो हवे। कइसे? यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसे रहा बकरी मन उपास ल पूरा करथे अउ ओकरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल तीजा नहीं भेजिस तुलसीदास, तीसरा साल तीजा के मौका रहय गा। कइसे? तुलसीदास के नगर डहर जाती होगे अउ हरि सुख के आती होगे। हाँ, हरि सुख दीदी कहे लगे, "दीदी, आप हरि सुख आया, कइसे आया?" "तीजा ले बर आए हँव दीदी।" कथे, "ते कार आए होबे भइया, तोर भांटो नहीं भेजे तेला जानत हँव।" अइसे किहिस नहीं, तब तो हरि सुख कहे लगे, "दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नहीं जाबे, ते मुख ल देखे नहीं पाबे वो, एक घांव चल दे दीदी, त महतारी तबियत खराब हे कहि सुनहूं, त तुमन चुपे रहू।" रो डारिस गा रत्नावली। अब हरि सुख आय, आ जाहूं भइया। कपड़ा लत्ता ल जोरिस, संखरी लगा दिस, अब परोसी ल बता दिस, महाराज यही बता देबे बहिनी, मोर महतारी तबियत खराब हे, अब मैं मइके जात हँव। ये निकलती होगे, ओती ल तुलसीदास के आती होगे। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास आप देखे लगे, सुबह शाम बोल, वो तो संखरी लगे। रत्ना, कथे कहाँ रत्ना, वो तो खसक गे उहाँ। ये रत्नावली, तब परोसिन कथे महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला। कहाँ गे रत्नावली? ओकर भाई सन में गे हे, ओकर भाई ले ला रहिस हे। अरे बिना पूछे चल दिस, मरे जिए के तोला खोजत रही, ओकर महतारी तबियत खराब हे ते हे। तुलसीदास संखरी ल खेल लेतिस गा, उही कर बइठ के रत्ना, तोर बिना घर चाबे बर कुदाथे वो कहा था। कइसे? संखरी नइ हे रिहिस, न पानी पी लेतिस, संझा के बेरा हे दादा, भादो के महीना। बादर गरजे लग गे, पानी बरसे थे। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई डाला थे फुहार। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चला थे फुहार। गड़ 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 बदरा गरजे चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे चम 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 बिजली हो। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? ये तुलसीदास चल दिस ददा, रतना, मोला तोर से मिलना हे, कइसे करां? त तो टूरा हे, ओतकी जुवार बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहा के आत रहा। तो दू चार दिन हो रहिस, कोई माटी दे। पहिली पुरई ते में उखन गे, अब बोहा के आत हे ददा, लड़े रे हो। अड़ गे रहा वो लाश। वो लाश ल देखिस त तुलसीदास कहत, "वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस हो।" त तो डोंगा भेजे हे, कथे, "वो डोंगा हे, तो आँखी नइ दिखत हे, ध्याने नइ हे ना, अब मरही ते बने दिखही जी।" कइसे? हमन नान नान रहेन त एक झन फांसी हो गे गा हमर गाँव, अउ झूलत रहय। अरे, हमन कथन, "अच्छा झूलथे भइया," कहात, ओतका जुवार बने लागिस। भात खाए सुतेन तहन झूलिस ददा हो। मैं 5 दिन ले नइ सुते हंव, उ दिन ले मैं नइ देखों, कोई झूलत राजा रहा, दूसरा के नींद खराब कर दे। त वो मुर्दा ल धर डारिस अउ चघ गे ओमे गा तुलसीदास। अउ उही मुर्दा म बइठ के वो पार नहाक गे, अउ नहाकिस त छोड़ नइ देतिस गा। त तीर तुरा के वो ध्यान वापसी में काम आएगा करके। अब पहुंच गे वो पार। तग तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधा रात के तुलसीदास वहां पहुंच गे, जा खटखटाइस दरवाजा, रतना, खोल दरवाजा, ए रत्नावली। रच रच पानी बरसत हे, नींद परे, नाक बाजत हे, कते सुनही, भरे बरसात में। कइसे? छोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के जादा बाजथे, घटारारा, भरा, घटारारा, भरा। कई झन माता मन घुसिया के अइसे सुतस, घटर घटर कराथस। कमा धमा रे बदई, एकर घटारारा, फरारारा मारा। कई झन मन के नाक में पोनी गोंद तोरे कथे। अरे पोनी गोंदबे त सांस लिही वो, मरहा जही ते हे। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे जवनहा मन। हव, अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। अमित मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, तुहर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर कइसे बाजही, दाई मन के हे। सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ में मऊ त कतिल हवा दे। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड दादा, पल्ला भागथे गाड़ी। अब ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। कइसे? फेर बिजली मारिस नहीं, त एक ठन सांप हे, ये परवल, ये परवल, लामे रहा दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये परवल, ये परवल, लामे सांप। वाह रतना, दरवाजा खोले झन लागे के डोर बांध दे हे सो कहा। वो सांप ल धर के चघ गे, पटउआ बल उतर गे, अउ रत्नावली सुते हे तेकर मुसरिया में जाके बइठ गे। अब आधा रात के, अब भई, ओला छीही त घबरा नइ जाही गा, घबरा गे रत्नावली। चोर, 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 चोर। अउ चोर किहिस त तुलसीदास कथे, चोर नइ हों, तुलसी हर तोर किहिस। मार गारी खवाबे। महाराज, भरे बरसात पानी पूरा एमे कइसे आ गे? वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस हो, त तो मोला, मोर बर डोंगा भेज दे, टारतई नइ भेजन। चल तो देखाबे कि जाग देथे, उहाँ कीरा बजबजात हे। दगा, बरसात रहा हे, घुटे, हाँ, रत्नावली कोरोना हो जाही कथे, तैं में बइठ के आए त नइ होई तोला। अब का जानन वो, हम डोंगा ही कहीं बइठ गे, बजबजात हे कीरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक तो लगे रहिस, कइसे आय? वाटे डोर बांधे रहे। तब सांप के पूछी धार ल झूले रहा, वो सांप ह घबरा के ती लहुट गे रहा। काय रे मोला धर के तीरी के हरे। नानू सांप थोरे जी, बड़े जान, किंग कोबरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ डोमी दत्ती बर थोरे मनसे सकी हो, वो तू ही की था जी। ता सांप देखी, एती देखना, सांप निकले, दिल देखा सांप। घुदे रतना चाप दिही कथे, तैले धर के ढीले तनी चाबी सजा रहा सांप ह। कइसे? धिक्कार हे तोला महाराज, जे हाड़ मांस के पुतला बर मोला एक दिन नइ त्याग सके तेहा, मैं तो तोर जीवन संगनी हों, तोरे संग मोर जीवन बीती, तोर सेविका हों। अब एक रात बर ते मोला त्यागे नइ सके। बाम्हन घर जनम धरे, वेद पुराण के ज्ञाता बने, संत महात्मा के संगत में रहे। कइसे? अब एक दिन बर मोला त्यागे नइ सके तुमन, धिक्कार हे। अगर थोरको प्रेम ला भगवान में लगाते, त आपके बेड़ा पार हो जाती। लाश ला वह डोंगा समझ के बइठ गे, सांप ला डोर समझ के झूल गे, प्राण निकल जाती सांप के। धिक्कार हे, कोई कहिस गा, अइसने काम करहू त माता पिता के नाम रोशन होही। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। कहे तोला जनम दे के महतारी बीत गे, अइसने काम करबे त नाम अमर होही महाराज। तुलसीदास के आंख से आंसू गिर गे गा। वाह रतना, ते मोर गुरु बन गे वो, अब दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करत हों, किहिस नहीं। रत्नावली के आंख में घलो आंसू आ गे, वाह प्रभु। आज देख मैं तोला एक तुच्छ नारी समझाएंव, ते आज मोर बात ल मान के वैराग्य साधन करत हस। जा, आपके साथ में हमरो नाम अमर होही। अइसे कहि भिक्षा दे लग गे। अब भिक्षा झोंकिस तुलसीदास, अब यमुना जी तीरे तीर चले लग गे, कांसीपुरी जात। तब यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कांसीपुरी बर चले लगे रत्नावली, ओला विदा करत हे, रत्ना आज गुरु बन गे ओकर। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। दुर्गा मैया की। सुंदर तुलसीदास महाराज यमुना नदी तीरे तीर पहुंचे लगे कांसीपुरी। कांसीपुरी म शिव घाट में जाके निवास करे हे। शिव जी कृपा हो गे। तुलसीदास रामचरित मानस के रचना कर दी। मैं अबोध कहाँ सकूं महाराज? ले ठीक हे कहि शिव जी सपना में बताए, तुलसीदास ओला लिखत जाए। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ल लिख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल 26 दिन में लिखा गे, अउ लिखाइस नहीं, तब बड़े बड़े पंडित मन आ गे, हमन ग्रंथ लिखे तेकर पावर जादा। तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हों भैया, मैं लिखे तेकर पावर जादा। नहीं, हम परीक्षा लेंगे। त का परीक्षा? चलो शंकर जी के मंदिर में विश्वनाथ अउ सब ग्रंथ ला राखबो, शिव जी सहमति दे दिही, त इही ग्रंथ के पावर जादा हे। त सब ले तरी में रामायण ला राख दी, ऊपर में अउ ग्रंथ, तारा जड़ दी अउ निकल गे गा। का नाम हे?